बहुत कति, या तो कई तबाही वाला रे। संगवारी, ई दे रिहिस मोला महादेव ले, ये दे। देवाला। ये जय महादेव, हर हर महादेव। ये 1K subscriber बढ़ा दे मोर। तो जय जोहार और राम राम संगवारी मन ला। तो संगवारी, बहुत दिन हो गए हमन वीडियो बनाए नहीं हन अभी। तभी आज संडे छुट्टी भी रहिस हे, तो थोड़ा सोचता हूँ कि वीडियो बना लूँ। तो संगवारी, बहुत दिन बाद वीडियो बना हूँ। और यहाँ रूम में संगवारी बहुत गर्मी है, देख सकते हो संगवारी, एकदम पसीना आत हे। तो बहुत दिन हो गए संगवारी, वीडियो नहीं बना रहे, तो आज बनात हन। ऊपर में भी खाना बनात हे, देखता हूँ का बोलते आज। बहुत दिन तो हो गए वीडियो बनाए नहीं है। रूम अंदर गए रहो तक गए। ये दे संगवारी हो, का सब्जी बनात हस संडे? चिकन। तो संगवारी आज चिकन बनात हे, एकर तबीयत थोड़ा डाउन चलत हे बिचारी के। ये दे, सब्जी मुही बना दे बोलत, लेकिन मैं नहीं बना हूँ। ले दे में गारी देवत रहिस मोला, एको कोनी हेल्प नहीं करस। तो ये ले भाई कर देता हूँ, मैं काहे खो देता हूँ। तो संगवारी चिकन बनात हूँ। तो चावल भी बहुत खराब हो गर्मी से, चावल भी नया चावल है एकदम, ओकर वजह से ही खराब होवत हे, गीला हो जावत हे। ये बिचारी बनाए नहीं है ज़्यादा चावल, नया चावल है। ये दे। तो खाए नहीं बोला सर, बहुत दिन हो गए। तब कुछ संगवारी जय जोहार। संगवारी बाहर मस्त हवा चलत हे। ये दे हालत है, ये दे। और रूम अंदर जैसे ही गेस ना, ऐसे लगत है कि लोहा फैक्ट्री में आ गए। ये संगवारी चिकन बनात हूँ और दोपहर में बनाए रहिस वो एक खैर चावल है। दोपहर में बनाए रहिस अमारी भाजी, ये दे मेरे, ये दे संगवारी हो, मस्त लगिस हे। सब चना दाल डाल के बनाथे का, मैं तो उतना मालूम नहीं है, लेकिन ये राहर दाल लगिस हे, मस्त दिखत, दिखत तो खैर अपन हर जगह में। तो देख सकते हो संगवारी हो, इधर संगवारी हो टूट गए थे, घुमात घुमात ते थोड़ा आगे लगा बना। ये दे कैसे घुमाए भगवान जाने, इससे घुमाए जो ओकर ऊपर चक के घुमाए दे, तोड़ दे। ये दे कैसे टूटिस वो? चालू करत रहे, टूट गई। चालू करत रहे, दोनों के ऊपर चक के घुमा रहे। और ऊपर कुछ भरोसा नहीं है ना, हम रात नहीं कि बार चक जी। अच्छी दोनों नहीं हम रहे। संगवारी बदे हमन ये बचपन से नहीं कहा, 2-3 साल हो गए, 2 साल तही दे रिहिस ना महादेव। संगवारी ई दे रिहिस मोला महादेव, ये दे। देवाला। डोंगरगढ़ में ले रहे। ये डोंगरगढ़ में ले रिहिस अपने, तो मोला लाख दे रिहिस, लाख नहीं दे रिहिस, मतलब गिफ्ट दे रिहिस मोला महादेव ला। जय महादेव, हर हर महादेव। ये 1K subscriber बढ़ा दे मोर, करूँ संगवारी हो सपोर्ट। ये संगवारी हो बिजली मारत हे, देखबे, देखबे रे दे। तो वीडियो कैसे आना बंद हो गई एकदम? वीडियो बड़ा बनाए के मन नहीं लगे। अकेला रहिथंव संगवारी हो, काला बनाहूँ दिन भर, तेकर सेती नहीं बनाए। और नहीं संगवारी हो, ओकर बाद से नहीं अकेला भी रहा है और प्लस गर्मी एकदम तगड़ा है, काबर हमन सेकंड फ्लोर, डाउन चलत। हाँ, सेकंड फ्लोर में भी था तो गर्मी ज़्यादा है। ये पीछे ये खाए बरोबर दिखता हूँ। नहीं संगवारी हो, गर्मी ज़्यादा है ऊपर में और रायपुर में तो पता है तगड़ा होथे यहाँ। और तगड़ा होथे त इसने गर्मी में हमन झगड़ा होथे, है ना? तेकर वजह से नहीं, मैं सब भाई का फेंका थे झगड़ा। नहीं, नहीं, एकर ऊपर कम झगड़ा हुआ है, भारी झगड़ा हुआ है। झगड़ा नहीं होता, जैसे कोई बेला बिचारे कतका बेर झगड़ा। तो संगवारी हो अभी भुंजात हे थोड़ा देर अउ। एक टमाटर अभी काटत हे, ये आगे बिचारी के, ये दे प्याज, प्याज नहीं दिखा, प्याज काटे इसको नहीं। हाँ, तो नहीं संगवारी हो, ये वाला बना सीधा फोरन वाला, ए फोरन वाला, का वाला किसे वाला, ये तो पूरा चटक देत रही। देसी जुगाड़ के थेला, देसी। ये दे। ये जला ना। हैं? दिमाग का, ये आने, ये घुमा का जला। डबल ट्रिपल वाला काम होथे रे। एकर बर एही लेके लाहूँ रे। अच्छा। हो गया। ए संगवारी हो, अतके दूर होय अभी। एक टमाटर डलाही तान अलवा जलवा ला बना तड़फड़, ऐसे, है ना? इसने बना दूस ना? तो देख सकते हो संगवारी। ये दे, हाँ, कैसे खोई? संगवारी हो, मस्त भुंजा गे, एमा टमाटर डला गे, एवरेस्ट बोलता, पेस्ट डला गे, धनिया, मिर्ची, जीरा जो भी है। और ये दे हमर चावल, आज होही चावल भात, चावल भात नहीं का, चिकन चावल भात। हाँस मत, अंते हो गए तक इसे। नमक मिर्ची नहीं रहे ना। ये दे वाला रे भैया, ये दे, देख लाऊं मैं। दे, दे। ये दे, हल्दी मिर्ची कहा था। तो वो देखे मोर हिचकी आ जावत है। तो देख, ये देख। लड़बड़ा कस करत रहता। लड़बड़ा कस नहीं रे, मोला संसो के कतका बेर बने, अउ मोर मुंह म आ जाए, मतलब थारी म आए के बाद मोर मुंह अउ हाथ में इससे धरू नहीं, ततका बेर मोला। अब्बड़ दिन बाद बनात हन ना। त महीना भर हो गे। नवरात्रि लगे भी त नहीं खात रहे, तब के बंदे बंदे छे। वो लाल मिर्ची लो तको डालबो। नवरात्रि समय से बंद रही तो बंद रही से। नवरात्रि में भी घूमे जाबो कहते हैं तो नहीं गए। तो संगवारी मस्त दिखी तो लाल ग्वाल। तोला डालना दे, तोला दे। डालना तो। ते डालबे तभे ऐसे कहीं। अब दिखे लाल हो। चावल हो गए लगत है। नहीं आए किथस का रे बनाए मोला? नहीं आ तो। अभी बनाऊँ नहीं तो मेरे खड़े खड़े देखते रही बे। अबे बना सकता हूँ। बनात नहीं हो, एला ते बना, मैं ओला बना देता। चिकन, चिकन का आखिरी सब ला दे तो बनात नहीं। ये बनात हस मगर मुझे चना रखना है, देखा था। ए दे। सही बता संगवारी, ऐसे दोनों ऐसे टंगाथे। ए दे, ऐसे टांग के डाल। हमराए नहीं कर से। देखो संगवारी, अपन बर निकाला सूखा वाला। अपन बर किसे निकाला, छांट छांट। वो तीन चखाबे ला देखत रहिबे। सब बोल सिरवा दूं, सुब्बा खोवत हे। मोर नाम भस के हरे खाए के। तीन चखाबे तो आखिर। पानी डालना रे। डारहा तो। ये अब्बड़ हे संगवारी हो, दाना मन नहीं आए कस करत रहत। हाँ, ठीक। मिर्चा हाँ, दे। हाँ। चीख चीख के खा संगवारी हो, कर भरोसा नहीं है। त संगवारी हो बन गए अपन चिकन और बन गए चावल, चावल भी। ये दे, अब खा। संगवारी हो रेस्ट डालत हे, ओकर बाद समाप्ति करन। दबा के पानी गिरही देखबे आज, काबर बिजली बहुत ज्यादा मारत हे। वो बोर्ड बस के, वो प्राकृतिक है। सही है, वो कहावत है, समझे ते कहा था, जे गरजथे वो बरसथे वाला। हाँ, वो कहावत है। अब ये रियल है, प्राकृतिक के कोई भरोसा है? कतका बेर गरजही, कतका बेर बरसही ते ले। एला कोंदी मन नहीं जाने। ये संगवारी हो गए समाप्त वीडियो, यही मिल ले। पूरा देख, आ देख संगवारी। वो देख। कति, या तो कई तबाही वाला रे। से राम राम। तो संगवारी हो, नया हो तो चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। ऐसी